त संगवारी हो, एला दिनमान के अंधरौटी आगे हे बिरस्पति ला। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी व्लॉग म। त संगवारी हो, हमर चैनल के नाम हे सीजी व्लॉगर 36, त इसने नाम रखे हन, लेकिन अभी सीजी व्लॉग तो कहे बर लगही। त संगवारी हो, बिहना बिहना ल बिरस्पति ये दे काय करत हे, डब्बा ल मांजत हे, सोझे प्लास्टिक के ला, जे कोई काम के नहीं तेला। त संगवारी हो, सही कोई काम के नहीं, प्लास्टिक हे, कुछ नहीं गोठियाथे जी। नहीं ना कुछ काम के है। त संगवारी हो, पानी वाला ए, त पानी से, पानी का काम आथे माँ? तोर काम आथे? हम तो नल के ल पी लेथन। का बटन है? त संगवारी हो, बिहना बिहना ले मोला काम जोंगाथे, हम नल चलाए भले, चला माँ, चला कहाथे। ए दे, आज इन दोनों भाई बहनी बिहना ले उठ गए हे, एक के ड्रेस के कपड़ा पहने, एक के कलर के, हल्का हल्का मैचिंग हे। का करत हस बाबू ते, हाँ? अ ते का करत हस काशवी? ते मन अभी अभी सुत के उठे हे। चला माँ। त संगवारी हो, ये तो बिहना ले दे मस्त मांज धो के, आज तो चाय पिए के नसीब में नहीं होय, आगी नहीं बरे हे। आज लेट में उठे हस का जी? लेट में उठे हस का? अच्छा, रात में मांजे धोए नहीं रहिस, ओखर वजह से थक गे रहिस ना संगवारी हो। आज त काबर थक गे रहिस, तेला बतात हमें, हाँ ना जी, बता ना। त बहुत खुशी के बात हे संगवारी हो, आप मन रहिते त आप मन ला लड्डू खवातेन, लेकिन पड़ोसी मन ला नहीं खवाए हन लड्डू में। पड़ोसी मन ला लड्डू काबर नहीं खवाए हन? पड़ोसी मन हमन के मदद नहीं करिस। काबर मदद नहीं करिस, तेला बताहा थोड़ा देर बाद में। ना जी बिरस, तक में लड्डू खवाए रहते में। बहुत खुशी के बात हे गा भाई के ना जी, हाथ पिरा गे मोर। आन काशवी चला ना बेटा, आना, आना वो, आन चला ब्या, आन महतारी। नहीं, नहीं कहत, घेंच ल अतका पन डोलाथे, दिखत नहीं, अतके पन के नहीं, नहीं कहत हे। भाई जी, ये मशीन चला के भर लेबे। लाइट नहीं, लाइट तो, हाँ, त संगवारी हो, लाइट शायद आइस। ये देखा, ये हमर छत ह कल शाम के ढलई होइस हे, 4 बजे आइस हे अउ रात के ना ढलई करके गिस हे। दिन भर रापा चलाए हे, रात भर रापा चलाए हे, जब तक चली तब तक मैं चलाए रापा। अउ मिस्त्री ह ऐसे ऐसे करिस हे फिनिशिंग, अउ गिट्टी मांगे रहेन पड़ोसी मन से, त खंखे बढ़े में दे दहा कहिके, त हहो नहीं कुछुच नहीं कहिच। ओखर बाद एक झन आलोक कका हे, सीधा करके दे, ओखरे से मांगे। ओखर मजा ही देखिस का होगे जी, सही बात ला कहत हन, त गिट्टी मांगिस बाबू ह ना, त चिटपोट नहीं करिस, अउ वो ह मांगिस, ए दे, जे डब्बा पन मन के गिरे जी, डरवा दे से अपन मन के। त बाबू मांगिस गा, त नहीं दीजिए, एक दाना चिटपोट नहीं करिस, अउ आलोक कका ह लेके जाबे न खंगे बढ़े म कहिस। त संगवारी हो, खंगी तो नहीं, लेकिन बढ़ गे, यानी कि बच गे, गिट्टी बच गे, बालू बच गे, सीमेंट बच गे, सब बच गे, एक्स्ट्रा हो गे, लेकिन ओतके पन के रही संगवारी हो, नहीं दीजिए, फिर का करबे? अहू मन ल का कह सकत हन, उही नाम से ना लड्डू नहीं खवात हन। एक पड़ोसी के चक्कर में आने पड़ोसी मन नहीं पावत हे ना जी। अउ प्लस पैसा कौड़ी नहीं हे संगवारी हो, काला गोठियाबो। अभी रिचार्ज खतम हो गइस, अभी रिचार्ज करवा के आए हन, जानत हस जी, रिचार्ज करे गे तेला। हाँ, रिचार्ज करवा के आए हन मैं, एखर बर रिचार्ज करवाए हन, आज वीडियो अपलोड करना रहिस ना। अउ खिलौना ल खोले नहीं सकत हो दे, पटकत हे रस्सी लेहे करके। ओ दे, देख दे। सुना, लेकिन मन भारी बुता करे हे जी, धका धक, धका धक नीचे वाला मन। अउ हमन ऊपर म रापा म माटी झिकत बस रहेन, माटी के थका हे, मसाला ल झिक झिक के फिनिशिंग करत रहेन, बाटा माटा म चलात रहेन थोड़ा बहुत, जाने। लेकिन ओमन के दिन भर संगवारी हो, मैं तो देखता हूँ भारी हार्ड बुता हे, कहूँ नक लागथे हो। तो चला संगवारी हो, छत ऊपर ला देखे चलथन, कसना हे ना जी, ले कुछ तो, कुछ जान दे। ये देख, आओ जान दे के साथ पानी लुलत देती हो जी, कैसे कैसे करती रहती हो तुम। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ी हिंदी मोर ह मस्त चलत रहिथे ना बेटा। आई जाओगे रे, चलो रे, छत ऊपर जाना है मेरे को। छत तुम लोग जब इधर से सीढ़ी बनेगा तब चढ़ना। अभी मैं फिलहाल मेरे संगी लोगों को, संगवारी लोगों को दिखाने जा रहा हूँ छत, छत दिखाने जा रहा हूँ। सुनो, मैं दिखा के आता जी, है ना, दिखा कर आ रहा हूँ जी। ए जी, जा जा कह रही है, त जात हन संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे सूर्य निकल गे अउ ये दे बाबू बिहना ल गोटी बचे हे, गिट्टी, गोटी के इधर रहे, गिट्टी बचे तेला एक जगह सकेलत हे। तो चला छत ऊपर चलथन, देखथन कि हमर छत ह कसना कलर दिखत हे। ए दे, ये हरे सीढ़ी, ओखर पहले सीमेंट ला देखा देथन संगवारी हो। दे अंबुजा कवच ला डलवाए हन, मिक्सचर मशीन आए रहिसे, दी हरे दे अंबुजा कवच, त अतके बचे हे, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, नौ बोरी अउ आधा, अतके बचे हे। आए तो खैर आने काम से लाए रहिसन, तोला नहीं गिनन, एक ठो बस सिराए हे। त संगवारी हो, इसने दिखत हमर घर ह। तो चला चघथन, ड्राम मन रखाए छे ऊपर ले, घर नीचे ले देख लेबो। निसैनी आड़ गा हालथे संगवारी हो, ओकर संग मोबाइलो हालथे, काबर मैं ह हालत हंव निसैनी के संग संगे। अउ ए दे पहुँचने ही वाला हन। ए दे त स्वागत हे संगवारी हो आप मन के हमर छत म जबरदस्त। ए दे त संगवारी हो, अंबुजा कवच म ना, सादा सादा दिखत ते गेजरा वाला हे। ये दे, अब सब पानी देती आके देती बही, इसने हे। त एक घुमा देथे दे। त इसने दिखत संगवारी हो, कालीचे हो हे रात के, त गेजरा गेजरा ज्यादा रहिसे झाग। ए हे दे, अतका बालू बचे हे, वो दे ओतका गिट्टी बचे हे, ओ दे बाबू हे, समर खेले आगे। त ए दे इसने दिखत हे ए ड्राम, मस्त। त संगवारी हो, छत ला देख के आ गे मैं ह। अउ ए दे बना चाय, बाबू पूछत रहे चाय बन गे नहीं कहिके, त मैं कहे नहीं बने हे, इसे कहे। सुन ना, कल के वीडियो ला आज डलाही, तो टीना टप्पर बेचे तेला। ए रे, ए रे, तो गोली मारे आहे रे। त संगवारी हो, कल मैं एक अप्रैल फूल बनाए रहे, त धर अब टीना टप्पर ला धर के, अब बेचे लेगिच, अब बेचे लेगिच। मजा आ गिस ना जी, मजा आ धनी तोला? हैं? कैसे बता ना? आइस हे। तो संगवारी हो, ये बंदूक ले बिहना ल धर ले, ओला जेला पाथे तेला गोली मारत हे, तो मोला गोली मारत हे, ढिचियो ढिचियो कहिके। अउ हो गे जी, चाय पत्ती डाल दे रे। हाँ, तो संगवारी हो, चाय पत्ती, शक्कर सब डला गे, अदरक बस बाकी हे। तब फिर मिलही कड़क कड़क चाय सुबह सुबह। अउ एमो दिन के चटनी बचे, तिसने लगिस आज मोला कि चटनी बचे हे कहूँ नाक। बोले, इसने कुचरथे संगवारी हो दे। एला का कहथे, सिलपट्टा, का कहथे जी? खलबट्टा। ओखली को, ओखली कहिथे। अदरक? ते त अदरक ला बता दस रे, ओला का कहिथे रे? ओखली कहिथे, ओखली। सिलपत्ता, अउ खलपट्टा। खलबट्टा। त संगवारी हो, अब ऐसे दिन आगे हमन के, अब हमर छत ह ढला गे, खत कहत रहेगा, छत ह ढला गे, सब काम बुता हो गे। अब एक आध झन मिस्त्री ल बला के अब घर के ती अगल बगल ल रुंधवाही, कछु करवाही बाबू ह। अउ हमन जाबो, कहाँ जाबो जी? अब हमन के पारी आगे हैदराबाद, नितक म पूना, कहीं भी हमन जा सकत हन काम करे ला। ए मैं सुबू काशवी करके, त काशवी ल कतको कहिथन पढ़, पढ़, पढ़ के, कत नहीं पढ़त हे। तब संगवारी हो, अब टाइम आ गे मोर छइयां भुइयां ला छोड़े के, ना जी, दूसरा बार हमर घर कुरिया ल छोड़े के, हमर छइयां भुइयां 2 ला छोड़े के टाइम आ गे। त जतका भी कुछ करेन, हमर टीना टप्पर ला कल बेचे हन, ओकर पैसा आइस हे, त पैसा के मैं शक्कर लाए हन। त संगवारी हो, अब हमन ला थोड़ा बहुत दुख लगत हे कि हमर छुइयां भुइयां गांव घर ला छोड़ के जाबो, तेखर बा तो लगत धन्य जी दुख जी। एला भारीच लगत हे, अउ हाँस के बता दे संगवारी हो। त लेकिन ऐसे बातें संगवारी हो कि थोड़ा बहुत खुशी, थोड़ा बहुत गम छोड़ के यहाँ जाथन ना जी। त हमन पूरा खुशी छोड़ के जाथन। पूरा खुशी छोड़ के जात हे। कैसे का साग रांधबे बताना जी? का साग देखबो, कुछ साग के त कैसे ढंग के उठाथस जी? कहा? आलू मुनगा दिखत हे। ओ चाय देना, चाय देना के करवा देख तो ह। डबका चाय बेटा, डबका चाय रे, इसने नहीं रोए ना जी। ओ दे रिसाक भागत हे। त संगवारी हो, अभी डिसाइड नहीं करेन कि हमर का सब्जी बनही। का साग? त संगवारी, आज तुमन घर का का साग बनत हे? आप मन घर। त संगवारी, मोला छत्तीसगढ़ी सिखो दे थोक थोक, बढ़िया हे बिचारी हे। त आप मन घर काय साग बनत हे? तेखर सब्जी के नाम ला कमेंट्स कर देवा संगवारी हो, अतकेच मदद कर देवा बस। त संगवारी हो, ये चाय के अगोरा में देख कैसे कैसे करत हे, गोदो गोदो कहिके गोठियावत हे। अउ ये दे, अहू ह चाय बना बना के परेशान हो गए हे। ये दे चाय, दादा, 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 एक नंबर डबकत जी, आज तो चाय कड़क ऊपर कड़क बनही। वाह। त संगवारी हो, ये दे उतर गए, डबके नहीं पात हे बने, ये ह चाय दे, चाय दे कहिके रोवत हे, दे बिहना ले भुखाए, रात के खाना नहीं खाए ना? नहीं खाए। त गारी खा के बिहना ले। ये। त संगवारी हो, अभी हमन नमकीन खाबो। नमकीन यानी कि कल रात के ढलई हो, त बाबू ह काम करइया मन बर नाश्ता लाए रहिस हे। नाश्ता नमकीन, उही ला दे, मैं बाबू ल दे के आथंव। कति ल देना हे? कप के ला। त संगवारी हो, मैं बाबू ल दे जात हंव, ये मढ़ा। ए दे। बाबू, ए चाय गा। आवत हंव, आवत हंव कहत हे। त संगवारी हो, बाबू गोड़ हाथ धो के, हाथ बाथ धो के चाय बाय। त कहत हे थोड़ा मसाला धर के घोला पानी बना के छत म डाले बर। त हमन करा पतरा नहीं हे, त देमा झिके बर कहत हे, एको कनी होही त उकल जी हे एमा बाटम पट्टी म। त चला संगवारी हो, महूँ चाय पीहाँ। दे जी, महूँ ल चाय दे जी। तात तो एमा मोर म दाना डले हे, त एला कथे संगवारी हो दाना। तोर म दाना डले हे बाबू? तोर म दाना डले हे जी? त सबो झन के म दाना डले हे बहुत दिन बाद, त हमन चाय म नमकीन डाल के खाथन, आप मन खाता धन नहीं, उहू ल बता दहा। त संगवारी हो, एला दिनमान के अंधरौटी आ गे हे बिरस्पति ला, ए दे। ईज करे हे तेह नहीं दिखत हे, ऊपर ऊपर के देखत हे दादा। त संगवारी हो, मस्त टोरे जानथे मुनगा ला, उही नाम से एकरे ऊपर सौंप देहन मुनगा टोरई ला। ए तीन चार ठन लपेट दे जी, ए दे, लेकिन धराइस नहीं। त संगवारी हो, ये दे अविनाश ह झांकत हे अउ लुका के लजा के भाग गे ओदे। त हमर पड़ोसी लइका ए, देखत रहिथे हमन ला। कइसे? रह गे। त एके संग चार पांच ठन टोर दिस संगवारी हो। त एकदम खतरनाक बिरस्पति ह। लइका मन कति गे जी? हैं? इकर हे का? त संगवारी हो, लइका मन खेले भाग गे, अभी याद आथे, देखा, चाय पी दे। ये दादा, वो पार फेंक दे बाबू, देखी त गारी दिही। फूल हे, त फूल तो टूटबेच करही, एक आठ ठा, हाँ जी, हे मुनगा टोरबे त नहीं टूटही। कति करा ले? वो पार फेंक दो। त देखा संगवारी हो, मुनगा ला अपन धरे फूल ला वो पार फेंके कहत मोला। ए दे। हो जी अतका, बहुत अकन हे। आमा घोंघी पाके रे। दादा, कत्ता कन घोंघी पाके मोर बेटा हरे। त संगवारी हो, बाबू ह आहे, बहरी खोजत हे। वो दे देख बहरी बाबू, वो देगा कोंटा म, छोटे से बोरा करा, बोरा ला लेबे, उही कोती ले। हाँ, वो दे, दे, बोरा करा हे। वो देख, वो दे, वो दे बाबू, वो दे। लकड़ी वाला हे? त लकड़ी वाला नहीं चाहिए बाबू ला, ये वाला चाहिए। त मुनगा से मुनगा रही। Hello, hello. त संगवारी हो, मैं अभी काम करे जहाँ, त घोला पानी छत म डालना हे। त ले जी, अलविदा कह दे जी, टाटा बाय बाय कह दे। ऐ, काम करे जाना हे, नहीं बने मोला। अब हो गिस ना, टाइम हो गिस कि मैं तो ज्यादा बेर के नहीं बनाना आज, आज थोड़ा जल्दी बंद करथन, काय बोल, थोड़ा ज्यादा काम हे ना आज। कल ले तो कमेच काम हे, लेकिन हाँ, टाइम हो गे कहत हमें गा। नहीं होही ना, टाइम नहीं होही तो ओकर पीछे हम बना देबो, टाइम के हिसाब से 10 मिनट, 11 मिनट के। आओ बिन के आए ने दादा, मोर बेटा बिन के, दादा बड़े बड़े बिन के आए, जा बेटा खेलबे रे, एक नंबर। जा। थोड़ा कस के गोठिया करते बेरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। ओतकेच माथ आवाज हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के वीडियो अतके तक। कल नया नया लाओ, अच्छा अच्छा लाए के कोशिश करबो। हाँ। तो लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें। बाय। तो